सरपंच, नानक्या मोठे डायसाणी, तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना लावल सर, याडी बाप, भाई बहीण, पोती पोपा, नानी नाना, काकी काका, मोठी याडी, मोटो बाप, बसने अभिमानी भक्तजन, प्यारे भाइयों, आज हमारे ए तांडेर माईती हमारी याडी स्वर्गवास वेगी, जेन 13 दन पूर्ण वेगे। दन भरेरो अन्नदानेरो कार्यक्रम आणि आब रात्र भरेरो भगवानेरो भजन। भगवानेन वंदन करू छू, परमात्मा हमारी याडीरो आत्मा तारे कन आय चैन सुख शांती जागा द, पुनरपी मनक्यारो जन्म द आणि वेरो कार्य ही शेवटी घडे द, अतरा वंदन करताने आते लगस बोलो। हमारे अखिल भारतीय बंजारा कवि गणेश महाराज सुंदर असो कार्यक्रम कीधो आणि तम सांभळे जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। भगवाने नमन करताने मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू सज्जनो। आधे तासेरो टाइम छ। साधु संत परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। नट करतानी भगवान मनक्यारो जन्म तमने न मने दिनो छ। ए शरीरेन कती कामी लगाय सारू भगवानेरो भजन छ। आज ए नगरीर माईती जे याडी तार कन आई छ, परमात्मा एन सुख शांती जागा द, पुनरपी मनक्यारो जन्म द, अतरा वंदन करतो हुयो लगेचच मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। जानकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शिवशंकर भगवान की जय। प्रभु लिंगाजी महाराज की जय। जय। गोपीचंद महाराज की जय। आनंद की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। कोण बोलावू। चराचरमय वासुदेवा चैतन्य शक्ती। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। अरे वा। मुंड्यागीर कार्यक्रमेन सुरुवात छेजो। वा भिया। साधु संत के। हा। भजन तीन अक्षर भजन। हा। भजन तीन अक्षरेर छेजो। तीन अक्षरेर छ रे भिया। अक्षरेर छ? तीन अक्षरेर। भजन। वा, वा, वा। ये तीन वात जर कळगी तो जीवनेर भजन वेगो। वेगो भजन। हो गया भजन। हो गया भजन। वेगो भजन। वेगो भजन। पिसा देन वाट लगाव। चुकनी मत केस बेटा। म्हणजे, म्हणजे? नेमका स्टार्ट व्होस। हानू छेनी। चिमणी लगान ढोडिया सार रात निदरतो। तांडो आचो छ। आचो केसच मत। गंगाखेड तालुकार माई कई, परभणी जिल्हार माई गंगाखेड तालुकार माई कई कोण आपण आमेले। हा। आणि कई कोण आपणेन बला मेले विजू। कोनी, तांडो आचो छ। एक नंबर। एक number city type तांडोच महाराज। छनी विजू? हा, कनेशीच छ। हावा। आचो तांडोच। एक नंबर छ। सारी गाम माळकरीच महाराज। 15 घर छ विजू। हा, टोटल सारी तांडो माळकरी। एके डोकरारो तांडो छ। छ, छ। सारी तांडो माळकरी छ। हा, सारी तांडो माळकरी। हा। हा, कोईच खाई यार। खाते कोनी हेणो। आते टोटल मनक्या माळकरीच महाराज। मनक्याई माळकरी। टोटल बाई माळकरी। बाई बी माळकरी छनी। बाई मनक्याई माळकरी। आते छोरी सगट माळकरी। टोटल छपचापर माळकरी। छचार माळकरी। सारी तांडो माळकरी। हा। आते कुत्री कुत्रा सगट माळकरी, हा। बसा, ये तो बारगामेर लोकान खाव जात, येंडो वेगोची के। कतरी कतरा माळकरी रेई नी। हाय, येंडो वेगोची के महाराज, येच खानी तो वंदुन नान कुण घाले। सेवा भाया बलायो। बलायो। दोन हाक मारू सगुणा मावेले। लजा रकाड मेरी माया। तार कोटीती पाप कट जाव भजन कर एक घडी। वा, वा, वा। तारो जन्म मरण चुक जाव भजन कर एक घडी। उ एक घडी जर कळगो तो जीवनेर भजन वेगो विजो। वेगो रे भिया। सेवा भाया बलाय। बलायो। ए मोतीवालो, तोन आणो लागेच। आणो छ रे भिया। करू विनंती तोना सेवा भाया। करू विनंती तोना सेवा भाया। करू विनंती तोना सेवा भाया। वा, वा, वा। लंगाद परली बार मारी नया। ए भिया। करू विनंती। शांती तोन राम राया। लगाद बरवी पारे मारे ने। ए सेवा भाया। शाबाश। ए मोती भाया। अरे वा। 11 वर्ष उमरेर माई। हा। बापेर लकडी हातेर माई लिधो। लिधो रे भिया। जंगलेर माई गावडी चरायो। चरायो रे भिया। अरे जो मोरेर जीव बचायो सेवा भाया। सेवा भाया। सेवा भाया मार गोरमाटीन केगो, रुपया कटोरो पाणी वग जाय, रुपया 13 चणा वे जाय, सोने सिंग वे जाय, बापेन बेटा भारी वे जाय। वाह। याडीन बेटी भारी वे जाय, सासू बोडी पट्ट कोनी, जेठाणी देरवाणी पट्ट कोनी, दिल्ली वात गल्ली भाव जाय। सेवा भाया गोरमाटीन को। को, को। सांभळो गोरमाटी। सांभळो। ध्यान दो कलागो। हा। कुकडी नरक जर खुंदे, हा, तो 6 मिना सनी को तो सेवा भाया। 6 मिना। कतरा मिना? 6 मिना। कुकडी नरक जर खुंदे, हा, तो सेवा भाया को तो 6 मिना सनी लागी। वाह। बस कुकडी बोटी खाते तो साल भरो तरी लागी। जेपेक्षा कुकडीन मारन खा जारो नी, सनी परन चकच पर। एकच वेळा काम तमाम। हानू छेनी हो। हा। सेवा भाया को। को, को। गोरमाटी तुमने बोटीच खाय रही। शाबास। 8 दने में एकच वेळा खाव। खाव। पण बकरा नी खाव। कोण खाव? 600 रुपया किलो। तू जना दोरी सात आठ एक बकरा। सवारच काटन भाग पाडू करा सा। हानू छेनी हो। हा। सेवा भाया को। वाह। खायर भी है तो खाव। खाव। शेळीरी खाव। हा, कोण खाव? दाळेती खाव। ऐ, दाळेती गलाई नी महाराज। दाळ खाव। हा, खावा नी हा। काय वच? ऍसिडिटी झामेन दाळेती। वेंगळेर भाजी खाव। डील खजाव। गोबीर भाजी खाव। छाता बपाव। आलूर भाजी खाव। हात गोडा दुखस। पछ काई खाव छो? रटान खाव, 60 रुपया पाव, बायलर खाव। ये तिकार मत सांभळो तो। ये फिकदार खायवाले काई चो मालम। हानू छेनी। अरे गच्च बरोबर आहे, शेजारी बुंगला होतो म्हणजे ओरलो शेजारी दी बाटी वाशेती खादाव। तोन काई मालम? हानू वात छेनी हो। हा। का केरो छु म? का? हमारे जाधव सर मन फोन लगाय। तोन फोन लगाय। मन फोन लगाय। तू काय एकनाथ शिंदेची काय लाडकी बहीण योजना करे? मन फोन लगाय, मन फोन आय तो कनी? हाय, जाधव भिया आपणे फोन लगाय, आपण बी जाधव रचा। हा, आपण काका। हा। हाव का? हाव नी। काका मत कर। काय हो? न के हो मारा। को काय? अरे, ई छोरा एक दन हानूज केना को होळी दन कलर लेन धाटोडी घ्या वागडा। हानू छेनी जो। हा। कोनी? हाव नी, हाव नी। जाधव सर मन फोन लगाय। लगाय, लगाय। महाराज कला तोन आणो लागत आपणे तांडेर में। मको बिंदास। आपण डोकरी कार्यक्रम छ। छ, छ। मको आऊचू, काय हरकत छेनी। काय हरकत छे बा? बाबा। शब्देन मान देतानी। वा, वा। का? का? येनच कसं प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेमा जगाचा विसावा. करतानी तमारा हमारो प्रेम। हाव रे भिया। जिव्हाळा अनमोल छ। छ, छ। साधू संत परमात्मा के। के, के। क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावी या पार भवसिंधू। वा। करतानी भजन कच। हा, वा। से एक दन जायवाळ छा। वा, वा। हो। हाव रे भिया। राजा महाराजा चले गे। चले गे। तू तमारा हमारे एक दन। हा। तमारा हमारा नंबर लागे वाळो छ। लागे वाळो छ रे भिया। भगवानेन वंदन करू छु प्रभु। वा, वा। की हमारी याडी तारी तोणी आईच। आईच रे भिया। एन सुख शांती जागा the. The, the, the. पुन्हा एकदा कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन। सुरुवात। सारी जगतोन भूल जाया, सारी दुनिया तोन भूल जाया, रे मारक्या, मुडी छोरा बाजाय रे मारक्या, मुडी छोरा बाजाय रे मारक्या, मुडी छोरा बाजाय। सारी जगतोन भूल जाया रे, सारी दुनिया तोन भूल जाया रे मारक्या। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। तुका म्हणे देवराम सोडविन कोणी, एका चक्रपाणी वाचोनी हरी। संत तुकाराम महाराज को सज्जनो। वाह। संत के, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? शाबाश। मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार कर जाएगा। जाएगा। तमार हमार ठिकाणो दी दनेरो छ विजू। छ महाराज। हो? हा भिया। कना चले जाया, जिंदगीर भरोसो छेनी। गॅरंटी छेई रे। हमारी याडी चलगी, आज शेवटेरो तेरवीर कार्यक्रम तम हमारे वाह। गणेशजी महाराज। वाह। आणि हमने तम आमंत्रण कीधे, हमने प्रेमेती बलाय, तमार सेवार माई हम हजर वेगे, हम काय एवढा मोठे महाराज छेनी। छेई, छेई, छेई। आणि मार समाजेन कुछ मन महाराज बी केर छे। हा। पण महाराज को मत। आणि म महाराज छेई। छेई, महाराज छेई। हाई। हा, ओन महाराज को मत। म महाराज छेनी, मन महाराज केर छे। पछ काई भीक मांग्या का काई? सुधो रे। अरे तूच केरो छेनी, मन महाराज को मत। नेमका कुणश्या नामेती हाकारा तो कबर महाराज तू? मार भाईच नानकी आई। ए मोटोच। आप म मोटो छु। वालडान सुकारो, म बलडान सदररो छु। वालडान सुकारो मग? हा। मार मामा हसच, ऊ मार मामा लागे। हा, ई हमार ढोलकी जाळो हमार मामास। ई हमार मामा। हा, देखनी सणमण गोविंदा। काई मत करे। हा। बेटो तुई काय? आई भगवान खडोच बडा हो। म्हणजे, एक नंबर छेनी रे। को काय? खेतारीम सवार दिने म्हणजे अजिबात काही नाही। असो कलर दिनो भगवान। काई मत करे। अवनी, अवनी। कोणी? हा। ई हमार मामा। वाह। हम दोई सगे भाई। सगे भाई, एक बापेर एकच याडी। लोकून दीदी बापन तीन तीन याडी छ काय? हा, लोकून दीदी बापन तीन तीन छ काय? अरे हानू रे केनी दीदी याडी रच बा। ई नानक्याच माती। ई मोटो। म मोटो। वाह। ई हमार मोडापेर छोरा। ई मोडापेर छोरा पुगा। ये भजने दिने जगों भेट हमारे संस्थापक अध्यक्ष तथा समाज सेवक श्री बाबूरावजी पवार साहेब, मालेवाडी, तालुका गंगाखेड, इंदु समिती 101 रुपया बहुमान छ। तसेच हमारे संस्थापक तथा कर्मचारी संघटना अध्यक्ष गंगाखेड तालुका श्री प्राध्यापक डी.एस. जाधव सर, हा, सुरळवाडी, तालुका गंगाखेड, समिती 51 रुपया। राठोड आर.एफ. सर आणि राहणार बोती तांडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, इंदूर समिती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। श्रीमान्य वामनराव जाधव सर, हा, सुरळवाडी तांडा, तालुका गंगाखेड, समिती 51 रुपया बहुमान छ। सेवाभाया जगदंबा तपस्वी रामराव महाराज, उंदुरी संसारेम सुखी द, उंदुरी बाल बच्चा नाती पोतेन सेन आनंद रकाड। मुन्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात छ। वाह। पाच तत्वेरो शरीर तारो। पाच तत्वेरो शरीर तारो, प्रेम राजारो, आयो बलारो। कोनी आवे। नहीं। रेन कोई कोनी आय। कोई छे। से मरेवाळ छा। निकळणी पर तू केर वाट देखरोस? हानू छेनी हो। वा। मरे तो सेन जायच। हा, लटकणी बजा। अन मरे तो सेवाळ छा। हा। फक्त नंबर आंग पास लागेवाळो। लागल, लागल, लागल। मारा आंग आंग तम जायो। जायो। तमार लार लार म आयो। हा। की तो तमार आंग आंग म जायो। शाबास। तमार लार लार तम आयो। कोनी, आपण तमे ती जाओ जा। को काय? आबज मरानी रा आपण। कसे ना? भक्कम जे डोकरीन डोकरा रेगे बिचारो तो तेरी तारी कर कुरान मरेर छ। हानू छेनी हो। आपण महाराज लोक जल्दी मरस। अन झिलकरी? आम आबज मरानी। को काय? दी तीन महाराज बुंदी खायसो मरेवाळ छी बा। हानू छेनी विचार। हा। और दोरी तुडगी। दोरी छे। हा। महाराज हातेम छ। को काय? केन महाराजन कना मारे तुझको। हानू छे केने बहुत मन वाटे। हानू छेनी हो। हा। अरे हमारे गणेश भिया को। को, को, को। की जीवनेर मा ये जतन करल। जतन, जतन। ये शरीर जर जतन करली तो सोने सरीको शरीर छ। हा। ये जतन करल। वा, वा, वा। पण जतन करे सारू काई करणो लागे? काई रे भिया? सद्गुरु विना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी रा। जते लगस तम हम सद्गुरु कन जावा कोनी। शाबास। वते लगसी जीवडा जतन वेईनी। वेईनी, वेईनी। तो सेन एकदम जाणो लागेच। जाणो छ रे भिया। तोन मन सारी जगेन छोडो लागेच। वा, वा, वा। करतानी साधु संत परमात्मा कच। हा। तोन छोडतानी जावे रे पराणी। जावच। शाबास। दन दन लकडी बळ जावच। बळ जावच। बळताणी कोलिया वे जावच। वे जावच रे भिया। शेवटी राख वेताणी वड जावच। शाबास। जी शरीर छ विजू। हा। ए शरीर संपत्ती जर रकाडतो वीस, वा, वा। तो कधीतरी आचे संगत करो, आचे की तो बढत बढत बढ जाय। वा। संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। हमारी याडी आत्मा चलेगी करतानी सुखेर माई, एक दुखेर माई सुख मनाय करता तमाम थंडीर माई बळगेचा। वा। कतरा भाग्यवान छा। हा। बस देव पायाशी गेलो। हा, माझे मी देव झालो। बस देव छ कत विजू? आता छ रे भिया। देवेन धुंडेन जायेर कत छ? हा। संत के? के, के, के। देव पायाशी गेलो। शाबास। माझे मी देव झालो। झालो, झालो। तमाम। हा। देव आपणे कन छ। हा रे भिया। हमार गणेश भिया को हवाल। शाबास। देवेन बलावचा कना। कना रे भिया। वन ध्यान कराचा कना। हा। हा। वा, वा, वा। वन वेळे पिया भजानी। भजानी रे भिया। देवेन बलावचा कना। हा, थंडी लागे जना। ध्यान करो। ध्यान। कना कराचा। हा। देवेन बलावचा कना। पेणी साजेनी जना। जेव्हा बोंबीचा देठ तुटे. हा, तवा सखा विठ्ठल भेटे ना। जरूर भेटच। भेटच, भेटच। पण कना? बलाया जना। आपण बलावचा कना। देशी दूध देनी जना। बलाणो रे आपणो। आपणो बलाणो। बलाणो। आपणो बलाचा कन्ना? आपणे वाग्यान कोई छोरी देनी जना। आपणो बलाणो। बलाणो। आपणो बलाचा कन्ना? बकरा गमा जाव जना। आपणो बलाणो। बलाणो। आपणो बलाचा कन्ना? महाराजेन पातळ हंगळी लागे जना। सुधरण रे। हा, जेती तो लक लक वेगोच महाराज असतो। म्हणजे, म्हणजे? हा, आणि परभाती लाग गीच नी तो। कोनी रे विजू? सोमवार, मंगळवार, बुधवार उतरतीच बिचारे। अनु छेनी विजू? हा। ये वातावरण रेती। हा। सर्दी, खांसी। बस तारीख लेरची घर खपेरो। हनु छेनी। लोकूर टाटेम कसेन बोजा वेरो? खर वाटच काई गजू भाऊ? आवनी घर भगवान नरदेह जीवन दिनो तो घर रेरो, आरेशान रेरो। हा। पिसा पिसा करीन एक दन मर जायवाळा छ रे। एंदु का हमें मार, हम मरे पाळी छंदुर मुनिया। मजे, मजे। हा। हानु छेनी विजू। पिसा पिसा करीन मर जावो एक दन तू। पिसा पिसा वात छेनी। हा। ए पैसा। तुझे कमाऊ कैसा? तुझे कमाऊ कैसा? अबे महाराज के जैसा। आलडा बेटा। एक दन आलडा आलडा मर जावो तू। थंडी छ बस। थंडी। ये थंडी माई बीमार आचे आचे मनक्या पड जारे छ। हा, थंडी तो रंगा भीला करन मेल दिनी थंडी। श्री माधवराव उत्तम जाधव, हा बाबा, महाराष्ट्र पोलीस, रेवाळ पेडगाव, इंदूर सामती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ, जेबद्दल धन्यवाद, धन्यवाद। पछा, हा। ही जीवन। जीवन धुडेरो घडिया, धुडेरो घडिया। वा भाई बोल। ई जीवन धुडेर घडिया छ। हा। कना जमी पर पड जाय। एर गॅरंटी छेनी भिया। कना जमी परती तम हम वखरतर जाय, जीवन गॅरंटी छेनी। भरोसो छेनी रा। जगेम कोई केरी छेनी। कोई केरी छेनी महाराज। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, वावडी मार, हा। बालबच्चा मार, नातीपोत मार, गावडी मार, केलडा मार, छळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुए तार। तू मन काई देखरो, ती आंग देख नी तू। जगेम कोई केरी छेनी। हा, आज कळो काई तो ना। कोई केरी छेनी। हा, कोई केरी छेनी। हा। हा। जगेम कोई केरी छेनी। कोई केरी छेनी भिया। पण याडी आणि बापे आवडा परमात्मा। हा। याडी आणि बापे आवडा विश्वास देव तो देव। हा, जीवते देव छ। जगेम तमने हमने मळगे। मळगे, मळगे, मळगे। काहीतरी आपण आंगेर जन्मेर पुण्याईच करताना याडी बापेर सेवा करीन आपण मळी। घणो मोट पुण्याई छ महाराज। हो। हा। याडी बापेर सेवा। हा। ई ईश्वर सेवा, याडी बापेर पुण्याई घणा अनमोल छ। छ, छ, छ। करतानी साधू संत परमात्मा कच। हा। मनक्यारो जन्म भगवान दिनोच, याडी बापेर सेवा करा। सेवा करा। आचे लोकूर संगत करा। करा। याचे विचार ला। ला, ला। नी तो काई आयवाळो सोबतेर माई। हा, हा। काई आयनी सोबतेर माई। आयनी रे भिया। मनक्या चलो गो। आपण मरी जाय तो नाम वेई चाय। आपण मरी जाय तो लोक नाम वेई चाय। नाम वेई चाय, आपणे घडी घडी आठवण करी चाय। आपणे घडी घडी आठवण करी चाय। हा, आपणे सारू लोक चिनिक तरी रोई चाय। आपणे सारू लोक चिनिक तरी रोई चाय। ओंदुर पिसादी आपणो बॅनर काढी चाय। ओंदुर पिसादी लोक आपणो बॅनर काढी चाय। हा, आपणे बारेम आचो बोली चाय। आपणे बारेम आचो बोली चाय। काहीतरी रे भा। काहीतरी रे भा। आगाऊ मरगो रे। आगाऊ मरगो भा। हो, आचो आदमी रे। घणो आचो आदमी रे। हनु केई चाय। आतरी बात जर निकळ गी। हा, तो ईश्वरेम जागा मळगी रे भिया। अरे, 100% वन कोई रोकेवाळ काव। असो मरो छो। असो मरो छो। खुशीती मरो। खुशीती मरो। अन हमेन बलाव। तेरवी करे। आपण आवचास कुणसी कामेन रे? काही आयनी सोबतेर माई। हा, हा। आज आपण सत्कार वगैरे किदे आबाल दिटे। वाह। हो? हाव रे भिया। काही भरोसो जीवनारो। छेई, छेई। भरोसो छेनी। छेई रे भिया। राजा महाराजा चले गे। चले गे। तू एक दन तमने न हमने सेन जाणो लागच। जाणो छ रे भिया। संत ई के? के, के? जीवनेर माई आयचा। आयचा। चा। भगवानेर दर्शने भगवानेर कन जावा। जावा, जावा। भगवाने कन माफी मांगाई, प्रभु। आओ। तू तो हमने जन्म दिनो छीस। शाबास। पण केरी तरी मन मत दुखावा, असो शरीर परमात्मा घडोच। वा, वा, वा। ये शरीर कामी लगाय सारू भगवानेर भजन, भगवानेरो भजन। करतानी टाइमेरो बंधन छ सज्जनो, बोलता बोलता शब्देरे शब्द वेगो विय। म तमार क्षमा मांगन म मारे कार्यक्रमेन हुई हुई सेवा तमार कन परिपूर्ण थांबूचू। वा। आणि काही चूक भली वेगी तमार क्षमा मांगन मारे कार्यक्रमेन आतच थांबूचू। आज आणि दयाळू भजनेमा, आज जय सेवालाल, जय सेवालाल। ये भजने दिने कोण भेट।